सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भारत कैलक परमाणु सक्षम बैलिस्टिक मिसाइल अग्नि पी के सफल परीक्षण। उत्तर प्रदेश के शाहजहांपुर में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सबला लम्हर गंगा एक्सप्रेस वे के कैलन शिलान्यास। पंचायत चुनाव के बाद उप मुखिया, उप सरपंच के चुनाव 24 से 31 दिसंबर, पंचायत समिति प्रमुख के चुनाव 27 से 3 जनवरी आउ जिला परिषद अध्यक्ष के चुनाव 27 से 3 जनवरी के बीच करावल जाए। मुख्यमंत्री नीतीश कुमार के समाज सुधार यात्रा के दरमियान सभे डीएम और एसपी के छुट्टी रद्द कर देवल गयल। बराबर पहाड़ के तलहट्टी में मनावल गयल वानावर महोत्सव। गया सहित 8 जिला के 103 गो घाट पर बालू खनन शुरू कर देवल गयल। बीएसएफ भारत पाकिस्तान सीमा पर चीन निर्मित ड्रोन मार गिरौलक। ग्रामीण कार्य विभाग के कार्यपालक अभियंता अजय कुमार सिंह के आवास पर निगरानी के छापा पड़ल, जेकरा में 95 लाख रुपया नगद के साथे 12 किलो चांदी बरामद कयल गेल। आरा शहर के कबीरगंज मोहल्ला में बर्थडे पार्टी के दौरान घर में घुस के बदमाश सभे बाप बेटा समेत 3 आदमी के मारलन गोली। जल्दीए नासा शुरू करत एलियन दुनिया के तलाश। दुबई में बनावल जा रहल है पानी में तैरे वाला 5 सितारा होटल। वियतनामी शिष्टमंडल महाबोधि मंदिर में टेकलन माथा। पाकिस्तान के कराची में एगो धमाका हो गया, जेकरा में 16 आदमी के मौत के है खबर। उत्तर कोरिया के तानाशाह किम जोंग अपन बाप के 10वीं वर्षी पर समूले देश में 11 दिन सभे के दुखी रहे के हुकुम जारी कैलक है। मगध विश्वविद्यालय बोध गया के कुलपति के खिलाफ अखिल भारतीय विद्यार्थी परिषद के छात्र कैलन प्रदर्शन। साइबर अपराधी क्रेडिट कार्ड से उड़ौलन चांदचौरा निवासी गणेश प्रसाद सिन्हा के खाता से 4.32 लाख रुपया। सिंगरा स्थान तलाव में वोट के साथे चलावल जाए शिकारा। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में आयोजित करल गेल काव्य संध्या 388, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि कैलका। और अब कुछ खेल के समाचार। एशेज सीरीज के दोसर का टेस्ट में इंग्लैंड पर ऑस्ट्रेलिया कस लेलक शिकंजा। दक्षिण अफ्रीका दौरा में लोकेश राहुल कंधा के बनावल गेल उप कप्तान। एशियाई हॉकी चैंपियन में भारतीय टीम आज जापानी टीम के साथे भिड़त। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि पछुआ हवा चल रहा है, ई चलते कनकनी बढ़त। ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और जौन उम्र 18 बछर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भोलेटन काका के राम राम।